मेरापुर शहर जो 2 खां 2.5 लख आबादी वारो शहर है। उन में टाउन कमेटी मेरापुर जा 3 फिल्टर प्लांट लगल आहिनि, जंहिंमें सिर्फ़ु हिकिड़ो जेको गुड़ मंडी में लगल आहे उहो कमु करे रहियो आहे। जॾहिं त गेटनि वारो ऐं मेमून मोहल्ला में ॾाढा आदम हाउस जे भरिसां जेको फिल्टर प्लांट आहे उहो काफ़ी अरसे खां ख़राबु पियल आहे, जंहिं सबबु जेके शहरवासी आहिनि उहो कोड़ो पाणी पीअण ते मजबूर आहिनि ऐं मिठे पाणी जे लाइ जेको आहे सो शहर खां ॿाहिरि नलकनि तां जेको आहे पाणी भरण अचण ते मजबूर आहिनि। इन हवाले सां शहरुनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। अच्छा, हाणे इहा आहे त मेरापुर में कोई डॉक्टर अहमद अली शाह जेॾी महिल MP हुयो उन टाइम ते कुझु 3-4 फिल्टर प्लांट जेके आहिनि एलोकेट थिया डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जी तरफ़ां। उन खां पोइ पीपल्स पार्टी गवर्नमेंट में हिकिड़ो त फिल्टर प्लांट हिते लॻो हुयो ॿाहिरि हालानी रोड ते गेटनि में, हिकिड़ो सब्ज़ी मंडी में, इहो गुड़ मंडी में। पर उन्हनि फिल्टर प्लांट जी जेकी आहे सार संभाल जेकी आहे उन जे लाइ को प्रॉपर हिकिड़ो को सिस्टम न ठाहियो वियो आहे। कुझु जेके आहिनि इदारनि खे टाउन कमेटी जे कुझु NGOs उन्हनि खे लोकेट करणु पियूं, लुक आफ्टर जेकी आहे उन्हनि जी बहितर न हुजण जे करे बंदि थियल आहिनि। हाणे मेरापुर में जेको आहे पाणी जेको आहे इंतिहाई ख़राबु आहे ऐं जेको वाटर सप्लाई वारो जेको सिस्टम आहे उहो बि पाणी जेको आहे न सही सप्लाई नथो करे सघे पियो। इन जे करे माण्हू जेके आहिनि वॾी परेशानी में आहिनि। सजेशन इहो ई आहे त इहो फिल्टर प्लांट जेतिरा बि आहिनि इन्हनि सभिनीनि खे कंहिं अहिड़े इदारे जे हवाले कयो वञे जीअं मतिलबु इहो माण्हू जे लाइ लाभ ॾेई सघनि, माण्हुनि खे सुठो पाणी ॾेई सघनि, छो त मेरापुर जो पाणी तमामु घणो ज़हरीलो पाणी आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरापुर जा जेके पाणी जेको आहे तक़रीबन ख़राबु थी वियो आहे। हिते असां वटि शहर में 2 फिल्टर प्लांट हुआ, उहे चेयरमैन साहब ऐं वाइस चेयरमैन लॻाया हुया, पर हिन महिल असांखे इहे हुया त हुननि जे थ्रू न हली सघिया। पर हाणे AC साहब ऐं जेके हुया ॿियनि अमलदारनि में असांखे उमेदूं हुयूं त इनशाला उहो कमु कंदा, पर उहो घणे टाइम खां वठी ख़राबु लॻा पिया आहिनि। अञा ताईं कंहिं जेको आहे उनजी सार संभाल न लधी आहे। मेरापुर जो तक़रीबन सॼे शहर जो पाणी ख़राबु थी चुको आहे। उन जे करे शहरी जेका आबादी आहे उहे ॿाहिरि वञनि था, जेके रोड़ी किनार तां ऐं कुझु 2 शहर खां ॿाहिरि नलका आहिनि जेके उतां भरे था अचनि। उन जे लाइ असां AC साहब खे इहा ई अपील कंदासीं त असांजो शहर मेरापुर आहे उन ते कुझु तवजो ॾियो। तव्हां ॾिसो शहर जा रोड रस्ता कल्ह खां एतिरो गली में पाणी बीठो आहे, अञा ताईं उन जी सफ़ाई थी न सघी आहे। पर हिते पाणी जो जेको आहे मेन मसइलो पाणी जो इशू आहे, उन ते को एक्शन नथो खयो वञे। महिरबानी करे AC साहब खे असां वरी बि रिक्वेस्ट कंदासीं त हे जेको आहे सो इन ते तवजो ॾियो ऐं इन खे ठाहियो वञे त महिरबानी थींदी तव्हांजी। मेरापुर जी आबादी जेकी आहे तक़रीबन 2 खां 2.5 लख आबादी आहे। मेरापुर जी आबादी में 2.5 लख जी आबादी में सिर्फ़ु 2 फिल्टर प्लांट आहिनि, जिथे हिकु मां वेठो आहियां, ॿियो ॾाढा आदम जो हाउस जे भरिसां आहे। अफ़सोस सां चवणु थो पए त 2 फिल्टर प्लांट बंदि पिया आहिनि ऐं मेरापुर में हेपेटाइटिस C ऐं हेपेटाइटिस B जेको पाणी जे मुल्क थियण जे करे वबा फैले थी, उहो वबा तमामु आम। प्लांट ॾाढो माण्हू ख़ुशि थिया त हीअ जॾहिं लॻो काफ़ी आबादी खे फ़ाइदो पियो पहुचे। हाणे हिन शहर जी आबादी काफ़ी माशाल्लाह लखनि में आहे, 2-2.5 लख आबादी आहे, जंहिंमें फिल्टर प्लांट को बि न हली रहियो आहे। सभु नाकारा पिया आहिनि, काफ़ी वक़्त खां नाकारा पिया आहिनि। को बि हिन जो वाली वारसु कोन्हे। महिरबानी करे अख़्तियार बाख़्तियार इदारनि खां या डिमांड आहे शहरनि जी त हिननि खे जेको आहे सो सही कयो वञे, माण्हुनि खे इहा सहूलियत ॾिनी वञे त जीअं फ़ाइदो थिए। फिल्टर प्लांट है मेरापुर के अंदर, 2 लाख से ज़्यादा आबादी है मेरापुर की। ये फिल्टर प्लांट की जो सहूलत है गरीबों के लिए बंद कर दी गई है। मेहरबानी करके इसको फिल-4 पीपल्स पार्टी की गवर्नमेंट है, इसको हिदायत जारी करें, ये फिल्टर प्लांट चलाया जाए और आवाम को सहूलत दी जाए। जी नाज़रीन, तव्हां मेरापुर वासियुनि जा वीचार ॿुधा। हुननि जेको आहे हितां जे मक़ामी एडमिनिस्ट्रेटर ऐं जेके मक़ामी ऑफिसर आहिनि उन्हनि खां इन शइ जी अपील कई आहे त जेके बंदि पियल फिल्टर प्लांट आहिनि उन्हनि खे चालू कराए असांखे मिठे पाणी जी सहूलियत ॾिनी वञे। कैमरामैन अशरफ अली सां गॾु मोहम्मद सलीम, दत्ती TV न्यूज़ मेरापुर।